जय जोहार संगवारी हो, मैं नेहा साहू आप जम्मो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 70 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, वो आय ई राघवेंद्र राव। ई राघवेंद्र राव के जनम अगस्त बछर 1889 मा कवाठी नगर मा होय रिहिस। ओकर बाबूजी के नाव रिहिस नागन्ना राव अउ उन हा एक प्रभावशाली अउ संपन्न व्यापारी रिहिन। श्री नागन्ना राव जी छत्तीसगढ़ के बिलासपुर मा व्यापार करे बर आय रिहिस अउ आके इंचे बस गे। ई राघवेंद्र राव जी के महतारी के नाव लक्ष्मी नरसम्मा रिहिस हे। उन हा उदार स्वभाव वाले, धार्मिक अउ अनुशासन प्रिय महिला रिहिन। ई राघवेंद्र राव जी के ऊपर पारिवारिक आदर्श वाले प्रभाव ननपन म ही पड़ गे रिहिस। ई राघवेंद्र राव जी के प्राथमिक शिक्षा हा बिलासपुर म संपन्न होइस अउ इंचे ले उन हा म्युनिसिपल हाई स्कूल ले मैट्रिक के परीक्षा पास करिन अउ उच्च शिक्षा बर उन हा नागपुर के हिस्लॉप कॉलेज म प्रवेश लीन अउ उंचे ओकर मन म कानूनी शिक्षा ले के इच्छा जागिस। इही बीच म सरस्वती बाई नाव के एक सरल स्वभाव के लड़की ले उंकर बिहाव हो गिस। ई राघवेंद्र राव जी हा कानून के शिक्षा ले बर विलायत जाय बर चाहत रिहिस, फेर ओकर पिताजी नागन्ना राव जी हा उन ला लंदन भेजे बर नइ चाहत रिहिस अउ कइसनो करके उन हा अपन बाबूजी ला मना के लंदन चले गिस। अभी उन हा विलायत पहुंच के पढ़ाई शुरू करेचे रिहिन कि अचानक ए डहार ओकर पिताजी के निधन होगे अउ ई राघवेंद्र राव जी ला अपन पढ़ाई ला बीचे म छोड़ के स्वदेश लहुटे बर पड़ गे। बछर 1912 म ई राघवेंद्र राव जी हा फिर एक बार विलायत गिन अउ उन हा बड़ लगन के साथ वकालत के शिक्षा ला पूरा करिन। बछर 1914 म ई राघवेंद्र राव जी हा बैरिस्टर बनके बिलासपुर लहुटिन अउ इंचे उन हा वकालत शुरू करिन। ओ बेरा म स्वाधीनता आंदोलन के बागडोर लोकमान्य बाल गंगाधर तिलक जी के हाथ म रिहिस हे। ओ बेरा म पूरा देश म गरम दल के हवा चलत रिहिस अउ ठउका इही बेरा म ई राघवेंद्र राव जी के प्रवेश राजनीतिक जीवन म होइस। उन हा बछर 1916 ले बछर 1927 तक बिलासपुर नगर पालिका के अध्यक्ष रिहिन अउ जिला परिषद म 8 बछर ले उन हा अध्यक्ष पद म रिहिन। बछर 1920 म महात्मा गांधी जी के आह्वान म ई राघवेंद्र राव जी हा वकालत ला छोड़ के सक्रिय राजनीति म कूदे रिहिन अउ उही बछर उन हा महाकौशल कांग्रेस कमेटी के अध्यक्ष निर्वाचित होइन। जब पंडित मोतीलाल नेहरू जी हा स्वराज पार्टी के गठन करिस, तब ओमा ई राघवेंद्र राव जी हा सम्मिलित होय बर गे रिहिन। बछर 1923 ले बछर 1926 तक उन हा सीपीएन बरार विधानसभा में स्वराज पार्टी के सदस्य अउ नेता रिहिन। उन हा सेठ गोविंद दास अउ पंडित रविशंकर शुक्ल जी ले मिलके क्षेत्र में स्वराज पार्टी के गठन करे रिहिन। बछर 1926 म गठित मंत्रिमंडल म ई राघवेंद्र राव जी ला शिक्षा मंत्री बनाए गे रिहिस। उन हा शासन म सक्रिय सदस्य रिहिन, तभुक ले उन हा साइमन कमीशन के बहिष्कार करके उन हा अपन देशभक्ति के एक ठन अनूठा उदाहरण प्रस्तुत करिन। बछर 1930 म ई राघवेंद्र राव जी हा 7 बछर बर मध्य प्रांत के राज्यपाल के गृह सदस्य नियुक्त होइस, जे हा राज्यपाल के बाद ओ बेरा म सबसे महत्वपूर्ण पद होवत रिहिस। ये पद म रहत-रहत उन हा किसान के दशा ला सुधारे बर ऋण मुक्ति, सिंचाई सुविधा के विस्तार, चकबंदी जइसे जनहित म बूता कराइन। बछर 1936 म ई राघवेंद्र राव जी हा 4 महीना बर मध्य प्रांत के प्रभारी राज्यपाल घलोक बने रिहिन। ओ बेरा म देश के कोनो मनखे ला ये सम्मान प्राप्त नइ होवत रिहिस। बछर 1939 म ई राघवेंद्र राव जी ला भारत सचिव के सलाहकार के पद बर लंदन बुलाए गिस। उहाँ उन हा 2 बछर तक रिहिन। ई राघवेंद्र राव जी हा अंग्रेजी शासन के उच्च पद म आसीन रिहिन, फेर उन ह कभू अपन देशभक्ति के भावना ल नइ छोड़िन। उन ह अंग्रेजी प्रशासन ले भारतीय मन के अधिकार बर संघर्ष करत राहय। बछर 1916 म बिलासपुर क्षेत्र म प्लेग के महामारी फैलिस, तब ई राघवेंद्र राव जी ह अपन प्राण के परवाह नइ करिस। अपन साथी मन संग मिल के बीमार मनखे मन के खूब सेवा करिन। बछर 1929-30 के ऐतिहासिक अकाल के बेरा म उन ह गरीब किसान मन के खूब मदद करिन अउ उंकर प्रयास ले लगान अउ मालगुजारी के वसूली म रोक लगाए गिस। ई राघवेंद्र राव जी ह अशिक्षा ल दूर करे बर प्रौढ़ शिक्षा के योजना बनाइस। गांव मन म पुस्तकालय अउ वाचनालय के व्यवस्था, शिक्षा म कृषि विषय ल शामिल करके रोजगार म जोड़ना, बालिका मन के शिक्षा दीक्षा बर स्कूल के व्यवस्था करना, शिक्षा मंत्री के रूप म उंकर ये ह महत्वपूर्ण उपलब्धि रिहिस हे। उन ह पूरा बिलासपुर जिला म पाठशाला के न केवल जाल बिछाइस, बल्कि प्रचलित पाठ्यक्रम के मापदंड ल ऊंचा उठाए के प्रयास करिन। ई राघवेंद्र राव जी रसायन शास्त्र, ज्योतिष, खगोल विज्ञान, अंग्रेजी अउ हिंदी साहित्य के महान ज्ञाता रिहिन। उन ह अध्ययनशील प्रवृत्ति के मनखे रिहिन। आंध्र प्रदेश के वॉल्टेयर विश्वविद्यालय ह ई राघवेंद्र राव जी ला डीलिट के उपाधि ले सम्मानित करिन। ई राघवेंद्र राव जी के व्यक्तिगत पुस्तकालय म लगभग 15,000 पुस्तक रिहिस, जे ह नगरपालिका वाचनालय बिलासपुर, एसबीआर कॉलेज वाचनालय बिलासपुर, नागपुर विश्वविद्यालय अउ आंध्र प्रदेश विश्वविद्यालय म आज भी उपलब्ध हे। 15 जून बछर 1942 म 53 बछर के उमर म ई राघवेंद्र राव जी के निधन हो गे। देशहित म करे ओकर बुता के सेती उन ह सबर दिन हमर प्रेरणा स्रोत बने रही। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के एक महान हस्ती के हमर डहार ले एक छोटे से परिचय। हम बहुत-बहुत आभारी हन डॉक्टर प्रदीप शर्मा जी के, जिकर लेख ले आज हम आपके आगू ये भाग ला लेके आए हन। संगवारी हो, छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 69 म आप जम्मो झन मन से एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर कमेंट के माध्यम ले बहुत अकन जवाब आइस हे। आप जम्मो झन के नाव ला हमन लकी ड्रॉ म शामिल करेन अउ लकी ड्रॉ के माध्यम ले एक ठन नाव निकलिस हे अउ वो नाम हे अमन साहू जी के। अमन साहू जी, आप ला बहुत-बहुत बधाई। संगवारी हो, हमर आज के सवाल हे, डॉक्टर ई राघवेंद्र राव जी के निधन कब होइस? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हो। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नोहे। हम अइसने भाग लेके अउ आबो। आज बर इतकेच, हमला देवो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।